Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, subscribe this channel for the upcoming videos. The previous lecture में असां exercise 2 जो question number 5 and 6 जो है वो solve कयोसीं. अॼु जे lecture में असां question number 7 का start कंदासीं. The question number 7 असां वटि आहे write even numbers from 50 to 80. हाणे question में चए थो ॿधी त असांखे लिखो 50 खां 80 ताईं. त फॉर्म जॾहिं बि अची वञे क्वेश्चन में त असां छा कंदा आहियूं 50 ऐं 80 जेके बि नंबर्स असां वटि ॿ गिवन हूंदा असां उहे इंक्लूड कंदासीं पर शर्त इहा आहे जेकी क्वेश्चन पुछियो वियो आहे जंहिं कैटेगरी जो उन में उहो फॉल करे नंबर्स हाणे जीअं हिते इवन नंबर्स लिखियल आहे त इवन नंबर्स में ई लाज़मी जेके आहिनि ॿ नंबर उहे फॉल कनि उन कैटेगरी में जेकॾहिं इवन नंबर्स जी कैटेगरी में फॉल न कंदा पोइ असां हिननि खे ॿिन्हिनि खे एक्सक्लूड करे छॾींदासीं न लिखंदासीं हाणे ॾिसो 50 ऐं 80 असां जेके आहिनि उहे नंबर्स छा इवन आहिनि इन कैटेगरी में फॉल करनि था इहो चेक करण लाइ असां जेको आहे न कयूं था त इहे नंबर्स असांखे लिखणु खपनि या न लिखणु खपनि स्टार्टिंग असांजी पॉइंट कहिड़ी हुजे एंडिंग पॉइंट 80 हुजे या न हुजे स्टार्टिंग पॉइंट असांजी 50 हुजे या न हुजे हाणे असां इवन नंबर जो रूल पढ़ियो हुयोसीं हर उहो नंबर जंहिंजे वंस प्लेस में 0 2 4 6 ऐं 8 अचे असां उन नंबर खे छा चवंदा आहियूं इवन नंबर जीअं त 50 जेको नंबर आहे उनजी वंस प्लेस जे असां ही वंस प्लेस बि आहे लास्ट जेकी प्लेस हूंदी आहे लास्ट जेको डिजिट हूंदो आहे कंहिं बि नंबर जो जेको लास्ट डिजिट हूंदो आहे असां उनखे छा चवंदा आहियूं उनजी वंस प्लेस चवंदा आहियूं ऐं सेकंड लास्ट जेको नंबर हूंदो आहे उनजी असां छा चवंदा आहियूं उनखे टेंस प्लेस चवंदा आहियूं ऐं जेकी थर्ड हूंदी आहे उनखे असां हंड्रेड्स प्लेस त हिते वंस प्लेस जी ॻाल्हि आहे त असां वंस प्लेस ते अचूं था 50 जी वंस प्लेस कहिड़ी आहे ही 0 जेको आहे न इहा जी वंस प्लेस आहे लास्ट डिजिट 0 आहे त माना वंस प्लेस सेकंड नंबर अचे थो 0 अचे थो ऐं हर उहो नंबर जंहिंजी वंस प्लेस ते 0 ईंदो आहे उहो असांजो इवन नंबर हूंदो आहे ऐं ईअं 80 जे जेको वंस प्लेस ते छा आहे नंबर कहिड़ो आहे 0 आहे त माना 80 बि असांजो छा आहे इवन नंबर आहे हाणे 50 ऐं 80 ॿई असांजा इवन नंबर्स वारी कैटेगरी में अचे त माना असां ॿई नंबर्स जेके आहिनि उहे काउंट कंदासीं असां आंसर में ॿई नंबर्स इहे लिखंदासीं त स्टार्ट था कयूं हाणे असांखे इवन नंबर्स लिखणा आहिनि 50 खां 80 ताईं त फर्स्ट नंबर असांजो इवन कहिड़ो थींदो वञी करे 50 उनखां पोइ सेकंड नंबर असांजो कहिड़ो थींदो 52 उनखां पोइ थर्ड इवन नंबर असांजो कहिड़ो थींदो 54 54 खां पोइ इवन नंबर थींदो 56 56 खां पोइ इवन नंबर थींदो 58 58 खां पोइ इवन नंबर थींदो वञी करे 60 60 खां इवन नंबर पोइ थींदो वञी करे 62 62 खां पोइ इवन नंबर थींदो वञी असांजो 64 64 खां इवन नंबर पोइ थींदो वञी करे 66 66 खां पोइ इवन नंबर थींदो 68 68 खां पोइ इवन नंबर थींदो वञी करे 70 70 खां पोइ इवन नंबर थींदो वञी करे 72 72 खां पोइ इवन नंबर थींदो वञी असांजो 74 74 खां पोइ इवन नंबर थींदो 76 76 खां पोइ इवन नंबर ईंदो आहे 78 78 खां पोइ इवन नंबर ईंदो आहे 80 छो त 80 बि असांजो इंक्लूडेड आहे 80 बि असांजो इवन नंबर में अचे थो ठीकु आहे त ही क्वेश्चन इन जो आंसर थी वियो जेके नंबर्स असांजा 0 2 4 6 ऐं 8 ते एंड पिया थियनि 50 खां वठी करे 80 ताईं असां उहे लिखियासीं उहे असांजा इवन नंबर्स जी कैटेगरी में अचनि पिया उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे राइट आड नंबर्स फ्रॉम 70 टू 90 हाणे असांखे लिखणा आहिनि 21 अदद 70 खां 90 ताईं हाणे ॾिसो असां पहिरें चेक कंदासीं इहे ॿ नंबर्स जेके गिवन आहिनि त असांखे इहे इंक्लूड करणु खपनि या न करणु खपनि इंक्लूड असां तॾहिं कंदासीं जॾहिं ही ॿ नंबर असांजा आड नंबर्स जी कैटेगरी में फॉल थींदा जेकॾहिं आड नंबर्स जी कैटेगरी में न ईंदा पोइ असां इहे नंबर ॿई एक्सक्लूड करे छॾींदासीं पोइ असां जेको आहे 70 जे बजाए 71 खां नंबर स्टार्ट कंदासीं ऐं 90 जी जॻह ते असां 89 जे ते जेको आहे नंबर जेको आहे उहो एंड कंदासीं हाणे ॾिसो 70 असांजो जेको आहे न कहिड़ो नंबर आहे 70 असांजो इवन नंबर आहे छो जो इनजी वंस प्लेस ते 0 थो अचे आड नंबर्स असां वटि कहिड़ा हूंदा आहिनि आड नंबर्स उहे नंबर्स हूंदा आहिनि जंहिंजी वंस प्लेस ते असांजो कहिड़ो नंबर ईंदो आहे 1 3 5 7 या 9 ईंदो आहे त 70 असांजो जेको आहे उहो छा आहे असांजो इवन नंबर आहे छो जो इनजी वंस प्लेस ते 0 थो अचे उनखां पोइ 90 चेक कयूं 90 जे वंस प्लेस ते कहिड़ो नंबर अचे थो 0 अचे थो माना जेको लास्ट डिजिट आहे इहा वंस प्लेस आहे इन ते कहिड़ो थो अचे नंबर 0 थो अचे माना इहो बि असांजो छा आहे इवन नंबर आहे त 70 ऐं 90 असांजा आड नंबर्स जी कैटेगरी में नथा अचनि माना इहे ॿई नंबर्स असां एक्सक्लूड करे छॾींदासीं त आड नंबर्स असां स्टार्ट किथां कंदासीं हाणे 71 खां 71 उनखां पोइ असां नंबर लिखंदासीं 73 73 खां पोइ 75 75 खां पोइ असां नंबर लिखंदासीं 77 77 खां पोइ असां नंबर लिखंदासीं 79 79 खां पोइ असां नंबर लिखंदासीं 81 81 खां पोइ असां नंबर लिखंदासीं 83 83 खां पोइ असां नंबर लिखंदासीं 85
85 खां पोइ असां नंबर लिखंदासीं 87 87 खां पोइ आड नंबर ईंदो आहे असांजो 89 89 असांजो लास्ट डिजिट थींदो यादि रखो छो त 90 असां छा कयोसीं इवन नंबर में काउंट कयोसीं त हीअ असांजा पूरा थी विया आड नंबर्स 70 टू 90 जेके हुया असांजा ठीकु आहे उनखां पोइ हाणे क्वेश्चन नंबर जेको 9 आहे असां वटि उहो कहिड़ो आहे उहो इहो आहे त राइट टी फॉर ट्रू एंड एफ फॉर फॉल्स स्टेटमेंट असांखे हेठि स्टेटमेंट गिवन आहिनि जेकॾहिं स्टेटमेंट असांजी सही हूंदी असां छा लिखंदासीं टी लिखंदासीं ट्रू लिखंदासीं ऐं जेकॾहिं स्टेटमेंट फॉल्स हूंदी असां एफ लिखंदासीं फॉल्स लिखंदासीं त फर्स्ट असां वटि जेकी स्टेटमेंट आहे उहा कहिड़ी आहे 23 इज़ एन इवन नंबर ठीकु आहे 23 जेको आहे असांजो अहिड़ो नंबर आहे जंहिंजे वंस प्लेस में 3 थो अचे असांखे ख़बर आहे हर उहो नंबर जंहिंजी वंस प्लेस ते 1 3 5 7 या 9 मां को नंबर ईंदो उनखे छा चवंदा आहियूं असां आड नंबर चवंदा आहियूं हिते छा लिखियल आहे इवन लिखियल आहे त माना हीअ असांजी छा थी वई फॉल्स थी वई स्टेटमेंट त असां लिखंदासीं हिते फॉल्स एफ उनखां पोइ नेक्स्ट जेको आहे उहो छा आहे स्टेटमेंट 52 इज़ एन इवन नंबर हाणे हिनजी जेको आहे न 52 जेको नंबर आहे हुनजी वंस प्लेस ते कहिड़ो नंबर अचे थो 2 थो अचे माना हर उहो नंबर जंहिंजी वंस प्लेस ते 0 2 4 6 8 ईंदो आहे असां हुनखे इवन में काउंट कंदा आहियूं जॾहिं त हिते लिखियो वियो आहे इहो आड नंबर आहे माना इहो असांजी स्टेटमेंट जेकी आहे इहा बि फॉल्स आहे त असां लिखंदासीं हिते एफ ठीकु आहे उनखां पोइ थर्ड जेकी स्टेटमेंट आहे उहा कहिड़ी आहे 15 इज़ एन आड नंबर हाणे माना असां छा चवंदा आहियूं आड नंबर असांजो उहो नंबर हूंदो आहे जंहिंजी वंस प्लेस ते 1 3 5 7 या 9 अचे त 15 अहिड़ो नंबर आहे जंहिंजी वंस प्लेस ते 5 थो अचे माना इहो असांजो आड नंबर आहे त हीअ स्टेटमेंट छा थी वई असांजी ट्रू थी वई उनखां पोइ नेक्स्ट जेको आहे फोर्थ ऐं लास्ट जेकी स्टेटमेंट आहे उहा कहिड़ी आहे 30 इज़ एन इवन नंबर हाणे इवन नंबर लाइ कंडीशन छा हूंदी आहे इवन नंबर हिकु अहिड़ो नंबर हूंदो आहे जंहिंजी वंस प्लेस ते 0 2 4 6 ऐं 8 अचे त 30 हिकु अहिड़ो नंबर आहे जंहिंजी वंस प्लेस छा थो अचे 0 थो अचे माना हीअ असांजो छा आहे इवन नंबर थी वियो त असां लिखंदासीं हीअ बि ट्रू आहे त हीअ एक्सरसाइज जेकी 2 यूनिट नंबर 1 जी नंबर्स उहा असांजी कंप्लीट थी वई हिते